નમસ્કાર મિત્રો જય શ્રી કૃષ્ણ સ્વાગત છે ફરી એક વખત આપનું આપણી યુટ્યુબ ચેનલ ભક્તિ કીર્તન સંગ્રહમાં મિત્રો આજના આ વિડીયોમાં આપણે વિષ્ણુ ભગવાનના દિવ્ય એવા અઠ્યાવીસ નામનો પાઠ કરીશું તથા વિષ્ણુ ભગવાનના એકસો આઠ નામનો પાઠ કરવાના છીએ કહેવાય છે કે જો આ પાઠ એકાદશી અને પૂનમના દિવસે કરવામાં આવે છે તથા ગુરુવારે જો કરવામાં આવે છે તો તેનું આપણને અનેક ગણું પુણ્ય ફળની પ્રાપ્તિ થાય છે સાથે જ વિષ્ણુ ભગવાનના આશીર્વાદ મળે છે વિષ્ણુ ભગવાનના અઠ્યાવીસ નામનો પાઠ કરવાથી એક કરોડ ગૌદાન સમાન ફળ મળે છે એકસો અશ્વમેઘ યજ્ઞ સમાન ફળ મળે છે તથા એક કન્યાદાન સમાન ફળ મળે છે આવ આપણે સૌ લોકો સાથે મળીને આ બનને પાઠ કરીએ તો સૌ પ્રથમ વિष्णु ભગવાનના 28 નામનો પાઠ કરીશું અર્જુન ઉવાચ કિમનુ નામ સહસ્રાણી જપતે ચ પુનઃ પુનઃ યાની નામાની દિવ્યાની तानि चाचक्षव केशव श्रीभगवान् उवाच मत्स्यं कूर्मं वराहं च वामनं च जनार्दनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं माधवं मधुसूदनं पद्मनाभं सहस्राक्षं वनमालिं हलायुधम् गोवर्धनं ऋषिकेशं वैकुण्ठं पुरुषोत्तमं विश्वरूपं वासुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च वेदाङ्गं गरुडध्वजम् अनन्तं कृष्णगोपालं जपतो नास्ति पातकम् गवाम कोटे प्रदानस्य अश्वमेघ सतस्य च कन्यादान दान सहस्राणम फलम प्राप्नुति मानवः अमायम्बा पौर्णमस्यम एकदस्यं तथैव च संध्या काले स्मरे नित्यं प्रातः काले तथैव च मध्याने च जपे नित्यं सर्वपापेहि प्रमुच्यते अथ श्री कृष्ण अर्जुन संवादे श्री विष्णो रष्टा विंसति नम स्तोत्रम तो आपने सांभळियो विष्णु भगवान ना 28 नाम नो पाठ अबे आपने विष्णु भगवान ना 108 नाम नो पाठ करिए तो बोलिए श्री विष्णु भगवान की जय ओ विष्णवे नमः ॐ जिष्णवे नमः ॐ वषट्काराय नमः ॐ देवदेवाय नमः ॐ वृषाकपये नमः ॐ दामोदराय नमः ॐ दीनबन्धवे नमः ॐ आदिदेवाय नमः ॐ आदिदेस्तुताय नमः ॐ पुण्डरीकाय नमः ॐ परानन्दाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ परात्पराय नमः ॐ परशुधारिणे नमः ॐ विश्वात्मने नमः ॐ कृष्णाय नमः ॐ कलिमलापहारिणे नमः ॐ कौस्तुबोद्भासिरस्काय नमः ॐ नराय नमः ओम नारायणाय नमः ओम हर ये नम हराय नम नमः हर प्रियाय नम नमः ॐ वैकुण्ठाय नमः ॐ विश्वतोमुखाय नमः ॐ ऋषिकेशाय नमः ॐ अप्रमेयात्मने नमः ॐ वराहाय नमः ॐ धरणिधराय नमः ॐ वामनाय नमः ॐ वेदवक्ताय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ सनातनाय नमः ओम रामाय नमः ओम विरामाय नमः ओम विरजाय नमः ओम रावणारये नमः ओम रमापतये नमः ओम वैकुंठवासिने नमः वसुमते नमः ओं धनदा नमः ओं धरणीधराय नमः ओं धर्मा नमः ओं धरणिथा नमः ओं ध्येय नमः ओं धर्मृतांबराय नमः ओम सहस्रशीर्षाय नमः ॐ पुरुषाय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपादे नमः ॐ शर्वङ्गाय नमः ॐ सर्ववीदे नमः ॐ शर्वाय नमः ॐ शरण्याय नमः ॐ साधुवल्लभाय नमः ॐ कौशल्यानन्दनाय नमः ॐ श्रीमते नमः ॐ राक्षसकुलनाशकाय नमः ॐ जगत्कर्ताय नमः ॐ जगद्धर्ताय नमः ॐ जगज्जेताय नमः ॐ जनार्तिहराय नमः ॐ जानकीवल्लभाय नमः ॐ देवाय नमः ॐ जयरूपाय नमः ॐ जलेश्वराय नमः ॐ क्षीराब्दिवासिने नमः ॐ क्षीराब्दितनयावल्लभाय नमः ॐ शेषसायिने नमः ॐ पन्नगारिवाहनाय नमः ॐ विष्टरस्रवसे नमः ॐ माधवाय नमः ॐ मधुरानाथाय नमः ॐ मुकुन्दाय नमः ॐ मोहनासनाय नमः ॐ दैत्यारिणे नमः ॐ पुण्डरीकाक्षाय नमः ॐ अच्युताय नमः ॐ मधुसूदनाय नमः ॐ सोमसूर्याग्निनयनाय नमः ॐ नृसिंहाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम निमयाय नमः ओम शुद्धाय नमः ओम वरदेवाय नमः ओम जगत् नमः ओम हयग्रीवाय नमः ओम जीतरिपवे नमः ओम उपेन्द्राय नमः ओम रुक्मणीपतये नमः ओ सर्वदेवम नमः ओम श्रीसा नमः ओम सर्वधाराय नमः ओम सनातनाय नमः ओम सौम्याय नमः ओम सौम्यप्रदाय नमः ओम स्रृष्ट्रे नमः ओम विश्वक्षेनाय नमः ओम जनार्दनाय नमः ओम यशोदातनयाय नमः ॐ योगिने नमः ॐ योगशास्त्रपरायणाय नमः ॐ रुद्रात्मकाय नमः ॐ रुद्रमूर्तये नमः ॐ राघवाय नमः ॐ मधुसूदनाय नमः इति श्रीविष्णु पाठः ઓમ નમો ભગવતે વાસુદેવાય નમઃ તો મિત્રો આજના આ વિડીયોમાં આપણે વિષ્ણુ ભગવાનના અઠ્યાવીસ નામનો પાઠ કર્યો તથા એકસો આઠ નામનો પાઠ કર્યો આશા છે કે આપ સૌ લોકોએ પણ અમારી સાથે આ પાઠ કર્યો હશે અને નિત્ય કરતા રહેશો તો આ વિડિયો પસંદ આવે તો લાઇક કરી તમારા મિત્રોને મોકલી અમારી ચેનલમાં નવા હોય તો સબસ્ક્રાઈબ કરવાનું ભૂલતા નહીં કે જેથી આવનાર અવનવા વિડીયો આપ સૌને મળતા રહે તો આ સાથે હવે મને રજા આપો મળીશું ફરીથી એક નવા વિડીયોમાં ત્યાં સુધી આપ સૌ લોકોને અમારી ચેનલના જય શ્રી કૃષ્ણ ધન્યવાદ મારી સાથે આ પાઠ કરવા બદલ આપ સૌ લોકોનો ખૂબ ખૂબ આભાર